मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। तोला रंग देहूँ वो, तोला रंग देहूँ ना, रायपुर के रंग गुलाल मा। मोर मेरन ना एकदम ब्रांडेड ब्रांडेड वाला पिचकारी हवे। तोला कइसन टाइप के पिचकारी चाहिए, तेन ला बता दे, मैं देवत हूँ तोला। यहाँ एक से बढ़कर एक पिचकारी है, बिना छुए पिचकारी मारथे तेनो वाले है, देवों का बता। तोला का रंग मा, तोला का रंग मा, तोला का रंग मा रंगाहूँ गोरी वो, दुनिया ल भुला जाबे। टणणणण। तोला का रंग मा रंगाहूँ गोरी वो, दुनिया ल भुला जाबे। टणणणण। चलो हाँ रेलगाड़ी मजा उड़ा ले स्टेशन मा। चलो हाँ रेलगाड़ी मजा उड़ा ले स्टेशन मा। अरे मजा उड़ा ले स्टेशन मा, रेलगाड़ी मजा उड़ा ले स्टेशन मा। तोर धुआं उड़े रे आकाश, रेलगाड़ी मजा उड़ा ले स्टेशन मा। अबे रहा बे रहा, हफरासी लग गे रे कढ़ी, रुक जा एक कन। सारा हड्डी ह चरर चरर बाजे धरलिस, अतने अकन नाचे हंव तेने में। अबे भोभला, तें डोकरा हो गे हस का रे? अतने अकन नाचे हस तेने में तोर हड्डी ह रचर रचर होय ल धरलिस। हव, काय करबे ना, मोर संगवारी मन ह एकदम कुकुर असन हवे, काम धाम करे नहीं ओमन ह, सबो खर्चा ल ओखर में ह उठाथों, तेखर सेती मोर गोड़ हाथ ह जल्दी पिरा जथे। अबे भोभला, ते कहूँ मोर बात तो नहीं करत हस रे? अबे नहीं रे कढ़ी, कइहाँ मैं तोला किहूँ रे, ते ह तो मोर जिगरी दोस्त हरस रे भाई। अब समझदार ला तो इशारा काफी रहिथे। अबे त मोला काबर लगत कि ते ह मुही ला कहत हस कहिके? वाह, कइहाँ बे मैं तोला किहूँ रे कढ़ी। हे, आदा पादा किसने पादा, भोभला और कढ़ी ने पादा। ये सारा बेटा कोने रे? हे, हे, बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। अउ चिंगरी के घर में मुतरी खोली है। तोला ज्यादा बात करे लाथे का? रहा मैं तोला अभीचे रंग में नहात हों। अबे साला बेटा, ते अभी मोला पिचका उचका मत मार, नहीं ते मैं तोला रंगे रंग में भूंज दूहूं। तोर चड्डी ल निकाल के रंग गुलाल ला तोर कुला में डालहूं साले। यहाँ भागबे दुनी भाग असी मेरा ले रे। ते ह मोला कइसे रंग में भूंज डरबे? मैं ह तोला भूंजत हों रंगे रंग में। रहा अभीचे मैं तोला रंग गुलाल के पिचका मारत हों। तोर मुंह ला बंद रखे रहिबे, नहीं ते तोर भोभला दांत में रंग गुलाल ह रच जही। तोर ऐसी तैसी साले चिंगरी, ते मोला 10 रुपया के पिचकारी ल धर के डरवाथस रे। अबे चिंगरी भाग ए मेरा ले रे साले, ते ह जतना बड़ पिचकारी ल धर के हमन ला डरवाथस ना, ओखर ले बड़े बड़े पिचकारी हमर गोदाम में पड़े हे। भिखारी हो, तुंहर मेरन कहाँ ले पिचकारी आ जही? अउ वइसे भी ये पिचकारी ला ना मोर बाबू ह विदेश से लाहे धर के, एकदम ब्रांडेड वाले हरे, ब्रांडेड वाले। तुमन कभू बाप पुरखा में अइसन पिचकारी ला छुए तको नहीं होहू। अरे अरे, छूना तो दूर, तुमन ह पहली बार अपन जिंदगी में देखत होहू ये पिचकारी ला। निपोरवा नहीं तो बात करथो मोर मेरन तुमन ह। वाह रे बेटा, चोर बाजार के सस्ता वाले पिचकारी ला तेहा तो विदेश से लाहे किथस रे। अइसन अइसन पिचकारी ह 2 रुपया नग में बिकथे चोर बाजार में। उहें से तोर बाबू ह लाए होही अउ तोर मेरन विदेश से लाहूं कहि दिसे। हव, तहीं ह तो चोर बाजार में बेचथस ना, तेखर सेती ते जानत हस। तोर ऐसी तैसी साले, ते भागबे दुनी भाग असी मेरा ले रे। तोला उठा के पटाकी दूहूं रे साले चिंगरी, भाग ए मेर ले। धर तो एला कढ़ी, धर तो रे। एकर पैंट में मिर्चा ला डालबो साले ला। अरे हाँ रे भोभला, तोरे मुड़ी में चुंदी नहीं है। अरे तोरे मुड़ी में चुंदी नहीं है रे भोभला, तोरे मुड़ी में चुंदी नहीं है। तोरे मुड़ी में पथरा लगिस रे भोभला, तोरे मुड़ी में चुंदी नहीं है। बुरा ना मानो होली है। ये सारे के नवा चड्डी ला आगी बारंव तेन ह चल दिस हमर मन के बेइज्जती करके। हव बे, सारा ह बड़ा विचित्र लइका हरे। एकर दाई के डउका तेन ह जइसन मुंह म आथे तइसन कहिके चल दिस सारा ह। ये साले आज के लइका ह ठाढ़ो बेइज्जती कर दिस बे भोभला हमर मन के। हमर मन के कुछु इज्जत नहीं हे रे। ये सारा बेटा ला तो मैं नहीं छोड़ों रे। हमन ला कभू बाप पुरखा में बड़े वाले पिचका ला नहीं धरे हे किथे। अउ भाई धरना तो दूर, देखे तको नहीं हे किथे रे। चल बे साले कढ़ी, बड़े वाले पिचका ला बाजार ले लेके आबो। एकदम गन असन दिखथे ना रे, उही वाले लेबो। अउ वो सारा चिंगरी ला ना रे रंगे रंग में नहाबो। ओखर चड्डी ला निकाल के पिचका मारबो सारा ला। हाँ भाई, चल जाबो, पिचका लेके वो चिंगरी ला नहाबो। अरे हाँ अर्जुन मारो बाण तुम थई थई के, अरे मारो बाण तुम थई थई के, अर्जुन मारो बाण तुम थई थई के। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे अरे छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। हे काली डह जाए, जमुना डह जाए, छोटे से श्याम कन्हैया। तोला रंग देहूँ वो, तोला रंग देहूँ ना, रायपुर के रंग गुलाल मा। तोला रंग देहूँ वो, तोला रंग देहूँ ना, रायपुर के रंग गुलाल मा। अबे भोभला, कहाँ जाथो रे? रुको रे, तोला काय करना हे बे? ते चुपचाप बइठे रहा। अबे रुको ना रे, ले यार तुमन बजाओ, मैं आवत हूँ। अबे रुको ना रे, रुको ना रे, कहाँ जाथो रे साले चिमकांडी हो? तुहर पैंट में दतैया घुस गे हे का रे साले हो, एकदम किलबिल किलबिल भागत हो। का हो गे रे साले पकलू, ते मोर दिमाग खराब मत कर केहेंव ना, नहीं ते उठा के पटक के भवा के फेंकहूं साले तोला। हाँ बे पकलू, ते हमर मन के मइंता मत भोगा, बता देत हों। हमन ह एकदम टेंशन म हन रे भैया, तोला बता देत हों पहिली ले। अबे साले हो, त तुमन ला का के टेंशन हो गे हे रे? अउ तुमन ह अतेक तरमीर तरमीर जावत कहाँ हो? अबे हमन ह पिचका ले बर जावत हन। वो साले चिंगरी चिमनी के बाती ह हमन ला चिढ़ावत रहिसे। 2 रुपया के पिचका ला धर के हमन ला कहत रहिसे कि तुमन ह अइसन पिचका ला कभू बाप पुरखा में देखे नइ हो कहिके। तेखर सेती मैं अउ भोभला जावत हन बाजार पिचका ले बर। अरे जन पिचकारी लेबो सारा ला, वो चिंगरी ला ना एकदम नहवाबो ओमे। पिचकारी में चिखला वाले पानी भर भर के छितबो सारा ला ओखर ऊपर। हव ना बे, अलकरहा बेइज्जती करे हे सारा हमर मन के। अरे सारा बेटा, आज के लइका ह हमन ला चैलेंज दिही रे, जेखर बाती ह तको ढंग से निकले नइ हे तेन ह। चल रे कढ़ी, बड़े जन पिचका लेके लाबो बंदूक वाले। 10 लीटर पानी धरथे ना, तइसने वाले पिचका लेबो। वाह रे साले हो, नानचन लइका के बात ला धरू तुमन ह रे। लइका मन ह अतलंग तो करहीच रे साले निपोर के हो। तुमन ह नान नान रहेव त अतलंग नइ करत रहेव का रे? अबे त ओहू का अतलंग करइया रे, जेमे ठाड़ो बेइज्जती करत हे हमर। अबे साले हो, त कहि दिस त का होगे रे? अब वो बिचारा लइका के तुमन पाछू पड़े रहू का बे? मारिहंव ना साले तुंहर चेथी चेथी ला, त तुमन ला समझ आ जाही। अरे यार पकलू, अब ते कहीं कहास, हम हा बड़े वाले पिचकारी लेबो, मतलब लेबो। कइसे रे कढ़ी, पिचका लेबो धुन नी लेवन? अरे यार भोभला, हमर इज्जत के सवाल हे रे भाई, पिचका तो ले लगहीच हे। हाँ त चल जाबो ले बर। ये सारे लेड़पा मन ला हो का गे हे रे, समझ नी आवत हे। चल तो महूं देखथंव कि कतेक मार वाह बड़े वाले पिचका लेवइया हरे मन हा। पिचकारी ला लेके लाही कि चोरा के लाही, तेनो नी पता हे। ये साले मन हा तो अपन जिंदगी भर कुछु चीज ला ले नइ हे, सबो चीज ला चोरा के काम चला हे। अरे ओए काका, ये पिचकारी रखे हस का? अबे साले, तोर बाबू के चड्डी हरे का बे, अतना कन दिखत हे तेन हा? अरे यार, तहूं कइसे गोठियाथस निपोर? अपन कस्टमर से अइसने बात करथे का कोनो हा? अरे साले, अतेक बड़े बड़े पिचकारी रखा हे तेन हा तोला नइ दिखत हे रे? अंधरा हा तको टमर के बता दिही कि एमन पिचकारी हरे कहिके। अउ साले चश्मा लगा हस तभो ले तोला नइ दिखत रे निपोर। अतेक बड़े बड़े पिचकारी रखे हंव मैं हा, अउ तेहा अपन ऐसी तैसी कराए बर पूछत हस रे साले। अरे बुढ़ऊ, पूछ देंव त का होगे, अतेक काबर टिमटिमात हस तेहा? जानो मानो तोर चड्डी में अंगरा ला डाल दे हे तइसे। अरे कहीं नइ होय रे बेटा, ले के ठन पिचका लेबे तेन ला बता। मोर मेरन ना एकदम ब्रांडेड ब्रांडेड वाला पिचकारी हवे। तोला कइसन टाइप के पिचकारी चाहिए तेन ला बता दे, मैं देवत हंव तोला। यहाँ एक से बढ़कर एक पिचकारी है, बिना छुए पिचकारी मारथे तेनो वाले है, देवंव का बता। ते हा ना डोकरा, हमन ला एकदम ब्रांडेड वाला पिचकारी दिखा। जेन पिचकारी ह अभी मार्केट में आए होही ना, एकदम नया नया, उही ला दिखाबे। उसन पिचकारी कखरो मेर मत रहे गांव भर में, तइसन पिचकारी दे। अउ ओमे ना कम से कम 10 लीटर पानी भराना चाहिए रे भाई, उसन वाला पिचकारी दे। एक अउ बात हे जेला मैं तोला साफ साफ बता देत हंव, वो पिचकारी के क्षमता अइसे रहे कि मैं यहाँ से खड़े होके पिचकारी मारों ना तो 1 किलोमीटर दूर जाके ओकर पानी फेंकाए। ये भोभला किहिस हे तइसनेच वाला पिचकारी देबे तेहा, हमर इज्जत के सवाल हरे। अबे साले हो, तुमन हा होली के पिचकारी ले बर आहो धुन बारूद वाले तोप ले बर आहो रे? मार वाह 1 किलोमीटर जाए कहात हो पानी ला। कोनो मेरन युद्ध करे बर जावत हो का रे निपोरवा हो? अरे हमन केहे हन तइसने पिचकारी दे ना गा, ते काबर नाटक करत हस? अबे साले हो, 1 किलोमीटर जाए वाला पिचकारी नइ आए। 1 किलोमीटर जाए वाला पिचकारी नइ आए त आधा किलोमीटर वाला दे दे, ये में कोन से बड़े बात हे रे भाई? अबे साले हो, आधा किलोमीटर जाए वाले तको पिचकारी नइ आए। 100 मीटर दूर तक के पानी फेंकाही तइसन वाला पिचकारी दे दे रे भाई। अबे साले हो, तुमन हा कहाँ से आए हो रे मोर दिमाग खाए बर? जइसन पिचकारी ये दुनिया में नइ आए तइसन पिचकारी मांगथो त मैं कहाँ ले दे डरहूँ रे साले निपोर के हो? अरे त तेहा का निपोर ला रखे हस जी? मार वाह पिचकारी के दुकान ला खोल के बइठ गे हस निपोरवा नहीं तो, अउ रखे कुछु नइ हस। तुंहर मन के मार खंगे हे रे साले हो, तुमन हा आंय बांय गोठियाहू ना त तुमन ला डंडा डंडा पजाहूं। ले गुस्सा मत हो भइया, ये मन ला बने असन पिचकारी दिखा दे। ये ले देख, ये दे हा मस्त वाले हरे, पूरा दुकान में इही बस बेस्ट हे। हाँ बे, ई पिचकारी हा मस्त दिखत हे, इही ला लेबो का रे कढ़ी? हाँ रे भोभला, इही ला ले लेथन। ले भइया बता, ये पिचकारी हा के रुपया के? अउ रेट ला बने देख के लगाबे रे भाई, हमन हा दू ठन लेबो। ये पिचकारी हा 1500 के हरे, अउ तुमन ला पड़ही मात्र 1200 रुपया। दू ठन लेहू त 2400 लगही। अरे ददा रे, अहा का महंगा हे रे भोभला। हाँ भाई कढ़ी, पिचकारी हा तो अलकरहा महंगा हे रे। मैं तो कहत रहेंव 20-30 रुपया में मिल जाही कहिके। लेव ना रे साले हो, अतेक बेर ले कहत रहेंव ना पिचकारी लेबो, पिचकारी लेबो कहिके। अब लेव तुमन हा 2400 रुपया दे के पिचकारी। अरे त हमर मेरन तो अतेकन पइसा नइ हे त कहाँ ले लेबो रे भाई पकलू? दे ना भाई पकलू पिचकारी ले बर पइसा रे। अबे सारा बेटा हो, मोर मेरन फूटी कौड़ी नइ हे, तुमन मोर से उम्मीद मत रखू पइसा कौड़ी के। तुही मन हा रटन लगाए रहू पिचकारी लेके, अब लेव रे साले हो पिचकारी महंगा में। ये भइया, हमर मेरन तो 2400 नइ हे गा, 50 रुपया में दू ठन दे दे ना। वाह रे साले हो, 50 रुपया में तुमन हा पिचकारी मांगथो रे। ओतेक बेर ले तुमन हा कहत रहेव बड़े वाले पिचकारी दे, बड़े वाले पिचकारी दे कहिके। अब देवत हों त साले हो तुमन हा कहिथो 50 रुपया में दे कहिके। मोर पिचकारी ला रखो तुमन हा अउ भागो ए मेरन ले साले हो। भिखारी नहीं तो साले, 50 रुपया रख के बड़े जन पिचकारी ला मांगथस रे। भइगे यार कढ़ी, हमन हा पिचकारी नइ लेवन यार। कहाँ लइका लोग के बात ला बुरा मानबे रे भाई। बांस के पिचकारी बना के उही में खेलबो रे होली। ले यार भोभला, पिचकारी ला रख दे, हमन हा जाके बांस के बना लेबो। ये ले भइया तोर पिचकारी। हो गे बेटा हो, पिचकारी लेके सपना पूरा। अरे नहीं रे भाई पकलू, हमन हा पिचकारी नइ लेवन यार, बांस के बना के खेलबो उही में। त संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ कि आप मन ला ये वीडियो हा कइसे लगिस हे। अउ भइया हो, जे मन हा हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो, ओ मन हा चैनल ला सब्सक्राइब करे के कृपा करो गा। अउ हमर वीडियो में जेन जेन मन हा कमेंट करे हे, उखर नाम हवे हुकुम चंद सिंगरौल, ग्राम गिरधौना, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ से। शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, रितु ध्रुव, शांतनु ध्रुव, सिनोधा भाटापारा से। दीपक मार्कंडे, मूर्तिकार बिसात साहू, शकुन साहू, कामना साहू, ताराचंद साहू, नंद साहू, त्रिवेणी साहू, साजा, जिला बेमेतरा से। आप मन के बहुत बहुत धन्यवाद हमर वीडियो में कमेंट करे बर। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ भइया हो, हैप्पी होली।